बरा का बात बाकी जब से दुकान खोलन ये को ना कह के अइलन तन की एक बेर बोहनियो ने के भइल के मन लागो दुकान खोला में मन हां एक तो भगवान मान के तबाह कर ले रहतन बरसात बनी तो कहां से कोई आई सब अपना अपना घर में लुकाई लोखी कोनो नहीं खसन आओ तो रोज रोज एगो आवत रहे कम से कम लाइन मारत रहे तक का हो भौजी का होते वर ठीक है ना हां मतलब होने होई सही से ना ना उ झगड़ा कर रहतन कोनो ने उ झगड़ा हां तना तो झगड़ा होई का हो हां हमारा से बेटा हुआ तोरा लागत हमरा के देख के कोई झगड़ा करी हमरा से कहानी की क्या छिनारा रखले बड़ो क्या हो पहला बार पहला बार आइल बड़ा ना पता चला कि कोई ने छानता तो कोई ना छानता हम ही छानता नहीं तू ना कुछ छानत का ना हम खाली हो बेसी ना का चाहते हैं चाहते ना वो वही दुकान पर बनता सब के बनता हां आता नहीं का बा हां रे देने चिली गम बा अल्ले मत चुस नहीं खे वो बा चुस हां तब दे दा कैसे दे ताड़ू का कैसे दे ताड़ू मने उहे कर रुपए के कगो मिली ऐसे मिला कैसे का कोई किलो में बेचता है तो मने उहे पूछनिया कैसे सुन नहीं क्या कर रुपए के चाहिए बताओ ना मने अठनिया चरनिया है के कर पौवा कौन है देखो हाय 5 रुपए के ह इना रुको और ए हो चरनिया तो रागुल बा चरनिया नहीं खे ना हमरा के मंगा दियो चरनिया ए मन तरका मार्केट में जाई तो ठीक लगला हो 1 रुपए के चार तू त हमर देवर जेवा लौरा देवर जेवा सुन क्या बोला तू तो 5 रुपए का हमरा खातिर 50 रुपए के चॉकलेट किन सकेला ना करनी कहा अब जानते बड़ा 2-3 तेला और दोनों दिन खत्म हो गए हाथ खाली बाई बेरा का कही हो हमरा खाली बाई बेरा तो दो ना ले साले गुनी हत नु तो काम उठे लागल रहा कहीं ना के पैकेट जब गरम रहले तब जी गई नहीं मैं करबे त ना आई ना आ इथि रखले बड़ो की थी बोल के बताओ ना अरे जो ना चाहो में डाल के बिस्कुट ना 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 ब्रेड ना हो काले में बताओ कहने से सब साफ लोको देखा सुनो नहीं नहीं का हमार मरद के आवे वाला टाइम हो गइल होई आ जौन भी लेबे के बा ना झटपट लेके आ जा आ जौन भी देबे के बा ता दे दा त दे दा का देती हो का टंगल बा हो ए बार खलिया बोल बा ए बार जौन में तन है बा खाली कुछ नहीं के का तारा में हो ना ए बता ना काले बा तू तो खोता नहीं हो तारे में का बा कुरकुरा बा मुस के मारे वाला दवाई बा ले बा तो कहानी है कि माने कला छै न चॉकलेट है हां तो कहानी है तो ए बेरा तनी था पर कुछ दे देता तो कल बजरिया कर लेती दा दे दी दा तो पहले बगल में से निकल तब ना देबा हां नहीं तो दा दे दो हम धर्म बढ़िया से कहीं ना पहले पैसा ओकरा बाद पहले दाम ओकरा बाद काम खिसिया मत मान लो कि तोरे पन्ना दुकानियों कइले बानी ना मारा तड़ू हो सुनना ना का 5000 रुपया देबा का करू 5000 रुपया हो एगो मंगलसूत्र बनावे के चाहता नहीं है मंगलसूत्र मंगलसूत्र हां अरे कने कहल है तो दन्ना जल्दी दन्ना रुक डिवोर्स है दा आ तो बंद करा खोला देखा मंगलसूत्र अरे हमर देवर जी यही तरह जियत रहा यही तरह हंसत रहा यही तरह हमर के देत रहा ले लेके लेकिन ई देला कब कर हवा हैं ई कहां तोरा का नाम मिलल हवे बनवानी हम नहीं तुम मंगो वैसे बनवा लेनी है कितना तू ही हमरा के समझे ना हाय ऊपर से थाला साबुन अब कुछ दा बिस्कुट ले बस कुरकुरा ले बाकी मुस्के मारे वाला दवाई खा के एक दिन देखो ना मुस्क दवाई खा के ओका खा गो ओके के बेटा सुबह से गइल बैठे हमरे तो कुछ बुझाते ना बेटे काम करी मन तो कोता टपंगा यार चल रे जितना पैसा हम लोग वाले बचाव के डिब्बा में
रखले रहनी है पैसा लेके गइल बेटे। हे भगवान ई जुआ के लत तू कहाँ से रख देला घर में दादा। दिन भर मुना 1 रुपया कमाए के नहीं के धमाए के नहीं के 1000 से जाके कमाओ तटे बताओ। जो पैसा हमर बापू भैया भेजले रहता ना सुन वो पैसा उड़ा देता टे। रल भैया के देखनी है भैया के अपने बड़का भैया के ना देखनी है। देखी ना उन्नतिया नु आज मिली तो खूने हमको दे मंगलसूत्र चुरा के रखले रहनी है माई दिले दे दोसर का बनवा के हां नंगे रहलटे महंगा जन तो नील लेके मुआना बागल बैठे मन तो करते टेने चप्पला से ओकर कपार हम फोड़ दी। चली न तने हमरा संगे खोजवा दिए नहीं तो बड़ी मोह लागत माई और मंगलसूत्र बनवले रहली ओकरा के नु कूटले बढ़िया से। चले ना सुनी ना मर जाता तनी अगर ज्यादा मारपीट हो जाए नु तो रवो ओइ में कूट देम धके मार नु हमार साथ देम नु पका ना। चले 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 नतिया के सुनी डंटा ले ली डंटा ऐसे चल ठीक बटे चल रवो देवर जी वही तो नहीं बात करने से हंस तो पेट फट जाए। क्या कहबू हो बढ़िया बन निक लगता नो और खूब निकला हो तभी। हां त कितना के है दाम मत पूछो कितना लागो ज्यादा न 30,000 लागल 30,000 क्यों पता कौन है कि सुन ना का हमें से दे तू एगो न त ठीके रही ए सुना ना का सुना अबे बहनी होनी कुछ नहीं के भाई जन ल। अरे हाथ ना दे दे अभी तो बहनी ना बोल रे तो मान तू तो हमारा के ना देले हवा तन पैसा वैसा द कह कि हां हां ई 5 रुपए के बिस्कुट त तब कैसे दे हम बहनी थोड़ी ना भाई तेरे सब दे तनी पैसा रे हम कहां से दी रे मान ल कि ऐसा नहीं क्या ना ना ई सोना के ना हो हां सोना के ना हो ना हमरा बुझाइल है सुना दा सही पेन तुम्हारा अच्छा तो दा 5 रुपए दे के बहनी बना के ले दे बिस्कुट अब 5 रुपए करंट ना लेबू सुन ना बहनी अभी नहीं के भइल ना सुनो ना कह लिया नो कि एगो दे तू बाकी ज्यादा ना सुन ना अतना ना जीत कल जाला जानता एक बार बहनी खराब हो जाला ना तो फिर ना दिन भर बहनिया बनेला कोई कौन हो बिस्कुट हो तनी पढ़ तनी नाम कर ना बता देते हम बटर गोल्ड हां गोल्ड बटर हां उहे और सुना ना आ काल है बात काल के बा अब कल का कोई हो का हेने बढ़ के बतिया ना सुना आज 30,000 के लेके आइला तो कल 60,000 के ले परसों 70,000 के ले 60,000 का सच्ची में हो आई मम्मा 30,000 के आ 60,000 के कालो की चॉकलेट अपना माई के के ले ये ना तो मरुगा ओ का दे मंगलसूत्र है ने कौन सा मंगलसूत्र भादर को निकाल दे नीनु जो बना काट दे मच राखी से आ मैंने कोई सा मंगलसूत्र ओ हां मंगाई दिस किना मंगाई दिस रे का हो माई दिल रही का रे हां नतिया 1 नंबर के मेर मगर नतिया के कबे से मार उधार बिस्कुट खा गल दुगो हां एकरा के मार के दुगो पैसा ले पैसा दे दे का मंगलसूत्र देखो होय रानी देखो ना अपने हाथ में देख ली को दी कहां बैठे रानी रानी मत कर बहनी के में कर रख ओ फट फट पैसा कर दे मंगलसूत्र देखी जा ए भैया लोग देखी जा चुट्टियां कैसे चुराइले बिया बता दे एक तो हमार मर्द के इन्होंने फंसा उसा के पैसे चुरातिया ऊपर से आई मंगलसूत्र चोर क्या तनी आई का ए मैं मंगलसूत्र दे के जा अरे हमारे भाई पर रख ओह ये भगवान स्टूडियो टेलीविजन हमार मोतिया बताओ हमर प्यार के निशानी रहला अब भद्रा के सिंदा का लगावेली प्यार के निशानी रहटे मैं तो खाली नाम के भगवान नाम के भाई हां और देखी ना हमार मर्द के कोई से फसाइले रह अरे जब बात नहीं तो अंदर बोल तो कहानी के मन मर्द के संभाल के रखो अरे मर्द जाते ऐसे में से कितना जगह मुंह मारी से तो औरत हम हमारे तो कहानी के मर के छोड़ के तोरा फिर चल जाते क्या कहते हैं वो कोई जितने ऐसे बार से वो ऐसे ना होई हमारा मर्द लाखों में बुझल ला अपन मर्द के जाके संभाल के रखा हमारे दोस्त घर तो चुप कर जा आओ ना जो अब जाके नु सब काकी से पुरनकी काकी से पढ़ के सबसे कहत नहीं कि हाय छरितर भी जो ना तरह से कहे तो पहले तोरा के छई तरी बना देले बनी होनी भिरी
बताओ कितने प्यार से लाके दिले रहने बाकी 300,000 के दे दो 80,000 के दिलन तो उसी का छीन के ले बोलता कल खोले पे 60,000 के दोनों के साथ पूरा कर ले बेके रानी के दिन कहाँ से आ जाओ कर मंगलसूत्र में आग लगो कर आगे में आग लग जाओ